Hi guys, welcome back to my channel. This is Dia to Pen and watching my video. তো guys, এখন মই ready সেডি হৈ কি তিনচুকীয়া যাতো, মানে তিনচুকীয়া কোনো একটা কামে যাতো। তো হুন্দে আজ যাবো। And C guys, আজ মোর DIY ইয়রিংটা পিন कैसा लगा था तुमने बतावा। तो बने रहा आज के ब्लॉग में। तो गाइस, मैं देखने मैंने तिनसुकिया आई जाए रहूँ एंड तिनसुकिया आई के अपन कम सबके करके, मैंने कोनो काम रहे, यानी कि इंस्टीट्यूट में काम रहे, कम सबके करके फिर वापस सेंट लुक आ जाए रहूँ। एंड खान मारो सेंट लुक से घर जाता हूँ, दीदी से भेंट कर ला। दीदी गिफ्ट में का दिली टॉप ton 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 ton. এখন घर जाता हूँ। মানে মাঝেকার ভিডিও কারেক্ট নেই পারলো। It was too hilarious, too busy। মানে मैं ओसन हेरी नहीं पाटलो, काहे वहाँ जौनटा काम करे रहे, वह काम में मैं फोकस कर रहा हूँ। तो हेले मैं हिंदे हुंदे মানে এগুলা নাই थे, তো এটা ভিডিও কারেক্ট नहीं পারলো। তো I hope कि আজকের ভিডিওটা थोड़ा छोटा है, लेकिन I hope कि আজকের এই ভিডিওটা তোমাকে ভালো लगी। एंड घर जाके आरो काका হয় काका नहीं তোমাকে देखाते हो। बने रहा इस ब्लॉग में। তো গাইজ, এখান মই বাস মাৰি গেলো আৰু সিহঁতে দেখো পুৰা ঘাম পানী নিকিলি চপচপ না গৰম আহে ন। আৰু এখন লাহে লাহে বাছটা যাতে আহে আৰু মই এখন পছাই হতে তাত গৰম লগাত ৰহে মোকে। And it's too hot, guys। আৰু তুমি যদি এখন গৰম চৰম দেখি নিজৰ খেয়াল ৰাখবা। আৰু মই আইজ মানে ছাতা लेके एकदम भुलाई जाए उसने एकदम, माने इतना कड़क वाला धूप में मैं एकदम चलते चलते के गेलो इंस्टीट्यूट। और रास्ता में एक माने अंकल बोला थे, "बेटी, तुम छाता क्यों नहीं लाए? इतना गर्मी में छाता ले आना चाहिए था।" और हिंदे मोर DIY fan ले हाँ और मैं नीचे हवा रहो মানে আৰু उसने बोले আৰু তাৰপিছত মই চুপচাপ স্মাইল দিলোঁ। কা বললাম আৰু চুপচাপ স্মাইল দিলোঁ আৰু I গেলোঁ। এণ্ড কোনো নাই বললো। আৰু এখন হানি যাতে আহি যাতে আহে আৰু हिंदे स्काई देखा লাহে লাহে ক্লাউড ফর্ম होते। I think so আইজ সাঁঝ तक হুন্দে। আৰু মই হিন্দে বাবা খাতিৰ ৰখালা হওঁ। বাবা আবি বলতে মই চাপো I পहुँच গেলো। আৰু बाबा आले एखान देखा कैसान बिजली देथे, लाइटनिंग पूरा देथे, माने तना बिजली मारा थे। देखा कितना मजा लगा थे दिखे। और मैं हिंदे जाते हाँ बाबा संगे, पीछे बाबा राइड करा थे और मैं हिंदे जाते ही घर। एंड बहुत मजा लगा था, कौन साइकिल बहुत मजा लगेला बाबा संगे। हिंदे देखा तो कैसन पूरा लाइटनिंग करत है, देख के मजा ही लग जाता है। आज तो बहुत जोर पानी देर को लगा थे। एंड हनी जाते ही लाहे लाहे एंड हनी के गांव जाए के रास्ता में একটা হোটেলও आहे गाइस। আর হানি जाते ही আর ও দিকে দেখাও দিকে बिजली देते रहे। और मैं एखन घर आ पहुँच गेलो। एंड घर आई के मैं घर आते के माने मैं पकौड़ी सकौड़ी बना के लाग गेलो, स्नैक्स बना थो। गाइस, तखनटा पूरा बिजली मारत रहे और एखन पानी गिरत है, पानी गिरत है। और गाइस, सिपर सिपर पानी गिराते, सिपर सिपर মানে टुकुन टुकुन पानी गिराते। उतना बेसी नहीं, इतना इतना कम पानी में इतना गरम कार्टून, इतना कम पानी में, हाँ, इतना कम पानी में पत्थर गिला भोरी के सान पूरा पत्थर गिला में आधा कोई के धान रोपा हो गए, आधा कोई के धान रोपा नहीं हो। जेकर धान रोपा हो गए, कुठिया एकदम एगो আঠা লাহের গোটাই মানে ভুঁইটা মানে একদম শুকাই যায়। আর जेकर कोर मार के देखे पूरा एकदम माने ऐसा लगा था कोनो बाड़ी में कोर मारी, कुठिया बाड़ी, माने पथार लगे को नहीं दिसत, उतना ही सुखाई जाए। माने। और एसान पानी देते। एसान पानी में वो पत्थर गिला भिंजी कारकुन, बोका होय कारकुन, कुटिया होय कारकुन, धान होय कारकुन, भगवान जाने। भगवान, आपको दिखाई दे रहा है क्या? तो गाइस, एखान हानी खाना खाई जाबै। तो एखान खाई लेबै, खाना साना खाई लेबै আৰু হিন্দে কোকো কৈ। What he is thinking, I don't know. আজকাল নাই জানো কাহাতে কানে এভরি টাইম হাও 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 নাই, মানে রাগাই হয় না। মানে কেখো হলো মই মরম কাইদম বাই সানা কুকিকে হয়ে গেলে, কুকুকে হয়ে গেলে কেখো হলো মরম কাইদম হয়ে গেলে কেচ্ছান্তরিকা উঠ গেলে, মানে একদম মানে মাথা লাল হয়ে যায় একদম। মানে ওকে মানে দেখলে সে ধুরিয়ে সে ভুকে তয় সামনে না আবে, না আবে তোর সামনে, তোর সামনে আলেই মই তোকে খালাস কাইদম, মানে একদম। আর ওসব অসদাই ডরাই মানে নাই আবে, লাইক মোর সামনে আবে নাই, মোর যে সামনে ওসব আহাই করে স্টার্ট। ইকাৰ বাহিৰে মানে মই আৰু কেখই মৰম কাঢ়ি কেখই নাই। আৰু কাহোঁ যদি যাওঁ না, ঘূৰকে আৱে টাইমে এসান এসান মানে স্কেন কৰি, এসান মানে স্কেন কৰি গোটাই শুনি মানে देखेला, स्कैन करके देखेला काहों মানে মই এই কাইৰ হয় কি নাই, কাহোঁ মানে মই মানে কেখো মৰম কাই দে হনকা, दूसरा कुकुर का मरम काट दे, माने उतना स्कैन करे कम से कम आधा घंटा लगे लगे स्कैन करे। और स्कैन करे नहीं दिले से उतना हकाय करके हकाते रहे। का बोल पाई। এখন মিটার মিটার দেখাতে মানে এখান খানা খাই টাইম হয়ে গেলে তো একে খানা দেখ লাগে। तो हेले माने एकदम माने भोला भाला सिंपल प्यारा सा पप्पी, माने के देख के दया लग जाए बोल के माने खानाটা दे देবে बोल के এখন এরকম ফেসটা बनाए के। कोको चलो, मगरमच्छ की आंसू हमें सब मालूम है। तो एखाने डिनर करबई। तो गाइस, इखे देखा का के जे सुन पाहे ना सुन पाहे, भगवान जाने, उतना चेक करत। তো অলরাইট গাইস, তো আজকের এই ভিডিওটা यहीं तक रहे। যদি तोहनी ভাল লাগলে लाइक, शेयर एंड कमेंट कर देबन। যদি तोहनी नया लगा हले सब्सक्राइब बटन के क्लिक करके बेल आइकन के क्लिक कर देबन, ताकि जखने भी न्यू वीडियो अपलोड करम तो नोटिफिकेशन पाई जाबा। And till then, see you in the next video. Bye bye. Coco কই দে বিশাল। See you in the next video. Bye bye. Sure, book book. And I love you all. Sure তো।